जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। डॉली के रेसिपी म आप मन के बहुत बहुत स्वागत हे। त आज मैं बनाए जात हों ब्रेड पकौड़ा। ओखर लिए ले लूँ चार ब्रेड, थोड़ा सा धनिया पत्ती, दो हरी मिर्च ला काट ले हों अउ लहसुन अदरक ला कीस ले हों अउ एक कटोरी बेसन ले हों। वैसे तो ब्रेड पकौड़ा ह दो तरीका से बनाए जाथे, भरवा ब्रेड पकौड़ा अउ सादा ब्रेड पकौड़ा। त आज मैं ह सादा ब्रेड पकौड़ा बनाए जा। त बेसन ला मैं ह ले ले हों, ओमे अजवाइन डाल दे हों थोड़ा सा, अउ ओखर बाद एकदम हल्का से हमला हल्दी डाल लेना हे अउ थोड़ा से मिर्ची डाल लेना हे, मिर्ची पाउडर, काबर कि एमे हमन ह हरी मिर्ची भी डाले हुए हन, त हमन ला मिर्ची ला देख के डालना हे थोड़ा सा। अउ ओखर बाद मैं ह एमे धनिया पाउडर डाल देथों। अउ धनिया पाउडर डाले के बाद मैं ह एमे थोड़ा अदरक लहसुन के पेस्ट ला डाल देथों, जेला मैं कीस के ले रहूँ। मैं ह एमे अदरक लहसुन ला भी डाल देथों अउ थोड़ा सा धनिया पत्ती डाल देथों। अब एला मिक्स कर लेबो। मैं अब एमे आधा छोटे चम्मच नमक ला डाल दूहूँ। नमक डाले के बाद एला अच्छा से मिक्स कर लेबो। अच्छा से मिक्स करे के बाद हमन ह एमे पानी ऐड करबो। अउ पानी ला हमन ला धीरे-धीरे करके डालना हे, एक साथ नहीं डालना हे। अब पानी डाले के बाद हमन एला मस्त से फेंट लेंगे। एला अच्छा से फेंट लेना हे। ओखर बाद ए मस्त अच्छा से फेंटा जही। एला चेक करके देख सकथो। अभी ये बेसन हमर गाढ़ा हे, त मैं एमे थोड़ा से पानी अउ डाल देथों। अब बेसन ह मस्त हमर फेंटा गे हे, एमे गुठली भी नहीं हे। मैं ह ब्रेड ला ले ले हों, अब ओला इसे बीच से काट दे हों त्रिकोण आकार में। अउ सबो ब्रेड ला हमन ला इसी प्रकार से काटना हे। अगर आप मन ला एखर से छोटे आकार के भी बनाना हे, त आप मन ह एला ओ बीच से काट सकथो इस प्रकार से। त इसी काट के हमन ला सबो ब्रेड ला तैयार कर लेना हे। मैं कढ़ाई में तेल डाल के गरम होए बर रख दे हों। त तेल हमर गरम हो जही, त हमन ह बेसन में ब्रेड ला डाल के ओला अच्छा से चम्मच के सहायता से कर लेबो, हाथ से भी कर सकथो। अब एला तेल गरम हो गे हे, त तेल हमर गरम हो गे, त अब हमन एला डाल देथन तेल में। अब एला दोनों साइड से अलट पलट के तल लेना हे। एला ना मीडियम आंच में तलना हे, ज़्यादा तेज आंच में नहीं तलना हे, अलट पलट के तल लेना हे। तेज आंच में तले से एहा अंदर से अच्छा से सेकाही नहीं अउ जल जही, अंदर से सेकाही नहीं। अब ब्रेड पकौड़ा हमर सेका गे, त हमन एला निकाल लेथन। इसी प्रकार से सबो ब्रेड पकौड़ा ला डाल के हमन ह बारी-बारी से तल लेबो। त मोर ब्रेड पकौड़ा ह बन के तैयार हो गे। त आप मन ला मोर वीडियो अच्छा लगिस होही, त वीडियो लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो। धन्यवाद।